जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। भाई बूर पौंदा, निक्कियां निक्कियां अमकड़ियां पौंदियां। उ'नें अमकड़ियें गी चुनने आह्ले ते मते सारे लोक जंदे न। निक्की निक्की हवा चलदी, अमकड़ियां थल्लै डिगदियां। अमकड़ियां ते चुनियै चटनी दा त्यारी ते होंदी गै, पर ग्रां दियां कुड़ियां खास करियै ओह् अम्बा पर पींह्गां पाइयै उस पींह्गें दे झूटे लेइयै अपना नजारा लैंदियां न। पींह्गां ते इत्थै बी दिक्खा ने आं, कुड़ियां झूटा करदियां, उं'दे कन्नै गल्ल कत्थ बी करने आं, उं'दे मना दी गल्ल थुआढ़े कन्नै सांझी करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? रिद्धिमा गोत्रा। रिद्धिमा जी, पढ़दियां ओ? हां जी। केह्ड़ी क्लास च? 12th class. 12th class च। पर अज्ज जेह्ड़ा झूटा लै करदियां, मजा आवा करदा? हां जी। पींह्गा दा झूटे दा? हां जी। इक चीज ऐ, पढ़दियां तुस है ओ, पर स्कूलें दे बिच अस दिक्खने आं भई कुड़ियां मता सारा जिसलै स्कूल पुजदियां न ते डोगरी हैन्नी बोलदियां। तुस बोलदियां ओ? हां जी। शर्म ते नेईं करदियां? नेईं। पर स्कूल आह्लियां मैडमां ते रोकदियां न, आखदियां भई डोगरी च गल्ल निं करो। रोकदियां, मगर अस बोली लैन्ने आं आपूं बिच्च। आपूं बिच्चें बोलना, ते जे मैडम कन्नै बोलना होऐ ते? उं'दे कन्नै हिंदी च। उं'दे कन्नै हिंदी च। इक मैडम होर खड़ोते, हां जी, थुआढ़े कन्नै गल्ल करना ऐ। एह् खास करियै सौन म्हीने दा जिक्र होंदा हा जिसलै, सौन म्हीने च कुड़ियां जिसलै घर अपने प्यौके औंदियां हियां, ब्होई दियां नमीं नमियां, ध्यार लेइयै औनियां, ओह् सड़कोले दा जेह्ड़ा ध्यार होंदा हा। हां जी। ते खास करियै जिक्र होंदा हा ओह्दे च पींह्गां, सौन म्हीना बड़ियां सारियां पींह्गां पौंदियां। कोई अपना बचपन चेता ऐ, ओह् पींह्गें दे झूटे तुसें बी लेदे होन? पींह्गें दे झूटे ते नेईं लैते, पर रुट्ट ते खेले दे गै। रुट्ट ते खेले दे न। हां। पर आखदे हैन भई ग्राएं च बड़ियां पींह्गां पौंदियां। पौंदियां ऐ हियां, पर झूटेआ नेईं कदें लैते दे हैन। झूटेआ नेईं लैते दे ऐ। ग्रां चंदला जख दी जेह्ड़ी अज्ज संस्कृति सांझी होआ करदी दोस्तो। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा शांति। छज्जै पर ते पीह्न त्यार होआ करदा, चक्की उ'आं पिछले घरें अस दिक्खेआ कि भई चक्की बी जुगड़ोई दी ही। हां जी। छज्ज ते तुस चाटा करदियां। अज्ज अस दिक्खा करने आं भई जिसलै खेतरें च गै दाने होंदे न ते लोक पक्खे कन्नै गै ओह् स्हेई मैह्ने पीह्न जेह्ड़ा उत्थै गै बनाई लैंदे न। हां जी। किन्नी मेह्नत करनी पौंदी जेह्ड़ा किसान खेतरें च कम्म करियै अनाज घर औंदा ते जनानी गी मता सारा कम्म करना पौंदा उस अनाज दी सांभ संभाल करने वास्तै, केह् केह् करना पौंदा? असें उत्थै कनक उत्थै बी थोह्ड़ी मती छट्टी लैन्ने आं ते घर आनियै शैल छट्टी छुट्टियै साफ करियै कनक रक्खने आं। जे धोनी ऐ धोई बी लैन्ने आं। जी। ते शैल दोआई दूई पाइयै शैल अपनी कनक रक्खी लैन्ने आं। इक पराने बजुर्ग जेह्ड़े हे, ओह् अपना अनाज जिन्ना बी होंदा हा, मिट्टी दे कोल होंदे हे। हां जी। उ'नेंगी बड़ा परोले पोचे कन्नै साफ करियै मिट्टी दे कोलें दे बिच दाने पांदे हे। हां जी। आखदे भई मिट्टी दे कोल दे बिच दाने पाए दे होंदे हे, हां जी। उं'दे च नमी रौंह्दी ही। अज्ज दे जेह्ड़े कोल न आए दे, ओह् बी बड्डे बड्डे ओह् टीना दे बने दे। हां। ते केह्ड़े ओह् पराना सिलसिला ठीक हा जेह्दे च दाने हरे रौंह्दे हे, नमी रौंह्दी? पराना ते शैल गै हा। जी। पर परानी कोलें च लग्गी बी जंदा, कबरा लग्गी जाना, कुन लग्गी जाना। ते हून एह् लोहे दे कोलें इं'दा लगदा किश निं, लोक दोआइयां शोआइयां पाई लैंदे ते पैह्लें दोआइयां शोआइयां निं पांदे ऐ हे। पर आखदे न भई ओह् जेह्ड़ा मिट्टी दे कोलें दे बिच दाने होंदे हे, ओह्दे बिच नमी रौह्नी, ओह् जेह्ड़ी सेह्त वास्तै ठीक रौंह्दे हे दाने। ठीक रौंह्दे हे। अज्ज भामें कोला च पांदे न ते ओह्दे बिच दोआइयां पाइयै। दोआइयां पांदे, देसी हैल पांदे, पैह्लें ते शैल कनकां होंदियां हियां। जी। हून देसी हैल निं पाने, दूई डाई ते यूरिया पांदे, फिर स्प्रे करदे, ओह् बी दोआई होंदी ऐ। ते फिर कोले च पांदे, ओह्दे च बी दोआइयां, टीके भन्नी ओड़दे। जी। ते फिर किन्नी ताकत होंदी कनका बिच, जैह्र गै बनी जंदा। जैह्र गै बनी जंदा। हां। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ कि अज्ज जिन्नी मर्जी अस तब्दीली करा करने आं, तरक्की आवा करदी ऐ, पर साढ़े जेह्ड़े पराने लोकें दा सांभ संभाल करने दा तरीका हा, ओह् साइंसी ढंगै कन्नै अपने आप गी उ'नें ढाले दा हा। बेशक्क उं'दे कोल तरक्की नेईं ही, इन्ने पढ़े लिखे दे नेईं हे, पर जेह्ड़ा ओह् मिट्टी दे कोल दे बिच दाने रखदे, ओह्दे च भरपूर नमी रौंह्दी ही। और नमी आह्ले जिसलै दाने चक्की पौइयै औंदे हे, ओह् खास करियै ओह्का दृढ़ निं अज्ज लभदा। अज्ज बड्डियें मिल्लें दे बिच तुस दिक्खा करदे ओ, आटा बेशक्क ओह् चिट्टा दुद्ध होंदा, पर जिसलै फुलका पक्के दा होऐ ते 10 मिंट दे बाद च खाना ते खिच्ची त्रूड़ियै खान होंदा। पर पराने बजुर्गें दा पक्के दा हत्थै दा, की आखदे कि सोआद होंदा हा, तां कि उ'नें ऐसा संरक्षण होंदा हा अपने दाने दा कीते दा कि ओह्दे बिच नमी रौंह्दी ही। अज्ज जेह्ड़े अस दिक्खा करने, ओह् दोआइयें कन्नै दाने रक्खे दे न, दोआइयें कन्नै दाने कोला च पाए दे न। ओह् जिसलै फुलके खाने, फिर कुसै गी यूरिक एसिड बधा दा, कुसै गी बीपी बधे दा ते कुसै गी होर केई बमारियां चंबड़ा करदियां। एह् सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो, हून ग्रां दी होर सैर करने। हून लग्गा दा कोई खुशबू आवा दी करदी ऐ, उस खुशबू कैह्दी ऐ? कोई पकवान ऐ पक्का दा। उस घर बी चलने आं, ओह् पकवान बी थुआढ़े कन्नै सांझ करने आं। शहीदें च औंदा ग्रां दे जोआनें दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, खास करियै ग्राएं दे बिच जिसलै फसल घर आवै, बाड्ढियें दे ध्याड़े तुसें पता ऐ, ते एह् जेह्ड़ा बसाख म्हीना चला करदा, फसलां लोकें दियां कुट्टोआ करदियां, दाने भरोचियै घर आवा करदे न। ते ग्रां च खुशी होंदी ऐ जिसलै घरा च दाने औन, अनाज आवै, ते ग्रां च फिर पकदे न पकवान। अज्ज पकवान जेह्ड़ा ओह् ऐ बब्बरुएं दा, थुआढ़े सामनै पक्का करदा। ते ओह्दी खुशी जेह्ड़ी ऐ, अस थुआढ़े कन्नै सांझी करा करने आं। साढ़े कन्नै इक नार बैठे दे, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझी करने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? राधा देवी। राधा जी, पकवान जिसलै बब्बरू दा जिक्र होऐ, उ'आं बब्बरू पकदे दिक्खी लैओ ते जीभै पानी आई जंदा। हां, गल्ल स्हेई ऐ। गल्ल स्हेई ऐ। हां जी। किन्नी खुशी होंदी ऐ जिसलै तुस अपनी एह् खुशी सांझी करदे ओ, फसल घर औंदी ऐ, एह्दे बास्तै केह् केह् होर त्यारियां होंदियां, केह् केह् खुशियां होंदियां? अज्ज इक ते पकवान पक्का करदा, होर केह् खुशियां होंदियां? खुशियां अपने कोला जो मर्जी बनाई लैओ तुस, पकवान बनाना, परौंठी बनाओ, एह् बब्बरू बनाओ, पूड़ी बनाओ। जी। ते मतलब जेह्ड़ा मन करै ओह् खाई लैना बनाइयै। जी, पर बब्बरुएं कन्नै स्हेई तोड़ केह्दा, केह्ड़ा न्योड़ा, केह्ड़ी सब्जी जेह्ड़ी बब्बरुएं कन्नै खाओ ते बड़ा सोआद? ज्यादा आलू। आलू? सुक्के आलू। होन खट्टे? खट्टे देहीं आह्ले। देहीं आह्ले आलू। जवैन पाइयै ते जीरा पाइयै। पर बब्बरुएं च बी आखदे न, पर पराने बजुर्ग खास करियै जिसलै पकांदे हे ते ओह् धनिये दे बीऽ पांदे हे बिच। धनिये दा बीऽ पांदे, जवैन बी पांदे, फिर ओह् बी पांदे, जीरा बी पाई लैंदे। पर इक चीज ऐ, हां जी। अज्ज अस दिक्खने आं पकवान ते ग्राईं लोक पकांदे न, अज्ज बी खंदे न, हां जी। मेह्नत कश लोक न, पर शैह्रें च जे कुतै पकवान खाना होऐ ते फ्ही डाक्टरै कोल बी दौड़ लगदी। अस अजें तक पकवान खाइयै डाक्टरें कोल गे निं ऐ, मतलब। कम्म दी छुट्टी लानी होऐ ते जिन्ना मर्जी बचे दा। कम्म बड़ा ऐ, कम्म दुनिया कोला बाह्र ऐ साढ़ा। जी। हां जी। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ कि मेह्नत कश लोक न, जिमींदारी करदे न और अपने आप गी मिट्टी कन्नै मिट्टी मेलियै इन्नी मेह्नत करनी, ओह्दे बाद भाएं जिन्ना मर्जी तुस पकवान खलाई लैओ, शैल रज्जियै पकवान खाना और पचाने दा तरीका इं'दी मेह्नत ऐ। अस जि'यां शैह्री लोकें गी दिक्खने आं, अगर पूरा दिन उ'नें घर अपने झाड़ू पोचे बी करने गी नौकरियां निं रक्खी दियां ते मंजे पर बेहियै आर्डर चलाने, भई मशीनां लग्गी दियां कपड़े धोने आह्लियां, कोई होर कम्म धंधा निं। ते जे कुतै सवेरै नाश्ते गी परौंठी दा मन करी जा, जिस दिन खाई लैनी होऐ, ते उस दिन डाक्टरें आह्ला 200 रपेऽ आह्ला फटका पक्का त्यार होंदा। जां फिर टिक्कियां जेह्ड़ियां बीपी आह्लियां, ओह् कन्नै गै रक्खने पौंदियां। ते ग्राईं जनानियां होन जां बंदे, कम्म धंधा खरा करदे न, रज्जियै मेह्नत करदे न ते रज्जियै अपने सोआद बी लैंदे। ओह् जीभ जेह्ड़ी अस दिक्खा करने आं, थुआढ़ी बी सारें दी इल्लै गिल्ली होआ करदी बब्बरू पक्कियै दिखदे, पर सोआद जेह्ड़ा स्हेई नज़ारा ओह् ग्राईं लै करदे न। इस